एसके म्यूजिक उमगांव की प्रस्तुति। कैसे हम आई बाबा तोहरो नगरिया, लॉकडाउन लागल बा। कैसे हम आई बाबा तोहरो नगरिया, लॉकडाउन लागल बा। आइल कोरोना बीमारिया, लॉकडाउन लागल बा। आइल कोरोना बीमारिया, लॉकडाउन लागल बा। आइल कोरोना बीमारिया, लॉकडाउन लागल बा। केहू ना बुझे काहे के करो दर्दिया, लॉकडाउन लागल बा। केहू ना बुझे काहे के करो दर्दिया, लॉकडाउन लागल बा। कैसे जल से भरी गगरिया, लॉकडाउन लागल बा। कैसे जल से भरी गगरिया, लॉकडाउन लागल बा। कैसे जल से भरी गगरिया, लॉकडाउन लागल बा। बाटे प्रवेश वर्जित मंदिर के भीतरिया, लॉकडाउन लागल बा। बाटे प्रवेश वर्जित मंदिर के भीतरिया, लॉकडाउन लागल बा। वैक्सीन ऑक्सीजन पर दुनिया, लॉकडाउन लागल बा। वैक्सीन ऑक्सीजन पर दुनिया, लॉकडाउन लागल बा। वैक्सीन ऑक्सीजन पर दुनिया, लॉकडाउन लागल बा। ऐनी ना पिछलो साल तोहरी दुअरिया, लॉकडाउन लागल बा। ऐनी ना पिछलो साल तोहरी दुअरिया, लॉकडाउन लागल बा। सबके हरला भोला विपतिया, लॉकडाउन लागल बा। सबके हरला बाबा विपतिया,